नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंचे हन कवर्धा के पीजी कॉलेज ग्राउंड, काबर कि यहाँ पे होही संगवारी हो भव्य राज्योत्सव कार्यक्रम 2025 के। तो यहाँ पे देख सकते हो, आज आप मन ला पूरा ग्राउंड दिखाबो। बहुत ही जोरों शोरों से तैयारी चलत हे संगवारी हो। ये 2 तारीख से लेके 4 तारीख तक रंगारंग कार्यक्रम होने वाला है। तो चलो आप मन ला दिखाबो संगवारी हो। और यहाँ पे आने वाला है 4 तारीख के मशहूर गायक विवेक शर्मा जी, जेकर कार्यक्रम रही 4 तारीख के रात को। तो चलो फिर बने रहना, आप मन ला पूरा ग्राउंड दिखात हन। और यहाँ पे देख सकते हो पूरा तैयारी चलत हे, तो बने रहना आप मन वीडियो में। चलो फिर। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे प्रवेश द्वार, आप मन के एंट्री यहीं से होही। और ये देख सकते हो, यहाँ से अपन छत्तीसगढ़ के जितना भी हमन इस्तेमाल करथन, अगर हमर छत्तीसगढ़ के जो पहचान है संगवारी हो, ओकर यहाँ पे पूरा लगाही दिखाने वाला है। जैसे कि आप मन देख सकते हो, अलग अलग सभी चीज में बनने वाला है। तो देख सकते हो, बहुत सुंदर ये जो है, यहाँ पे आप मन ला देखे ला मिलही और आप मन ला सब झन ला झारा झार नेवता भी है संगवारी हो। आप मन ला आना है बहुत ही सुंदर राज्य उत्सव मनाए बर अपन कवर्धा के पीजी कॉलेज ग्राउंड में। और ये देख सकते हो, बहुत ही सुंदर ये जो है तैयारी चलत है। तो यहाँ पे देख सकते हो, ये तरफ भी पूरा लाइनों लाइन पूरा बने हुए हैं। ये सब में आप मन बर बहुत ही बढ़िया अपन छत्तीसगढ़ के कल्चर के जो भी है संगवारी, वो सब ला दिखाने वाला है। तो देख सकते हो आप मन चारों तरफ, और बहुत ही सुंदर यहाँ पे कार्यक्रम भी होही। जैसे कि आप मन ला बता देथों संगवारी हो, 2 से 4 तारीख तक ये राज्य उत्सव होने वाला है। छत्तीसगढ़ स्थापना दिवस मनाने वाला हन हमन अपन कवर्धा में, और यहाँ पे 4 तारीख को होने वाला है बहुत ही जबरदस्त रंगारंग कार्यक्रम विवेक शर्मा जी के। तो आप मन ला आना है और मस्त एंजॉय करना है संगवारी हो। तो चलो फिर पूरा वीडियो के माध्यम से आप मन ला पूरा पास से लेके दिखाथन ग्राउंड ला और मंच ला। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन तो पहुंच चुके हैं ग्राउंड के अंदर, जहाँ पे बनत हे भव्य मंच। जैसे कि आप मन देख सकते हो, तो चारों तरफ आप मन ला मिलही संगवारी हो, बहुत ही बढ़िया। देख सकते हो, यहाँ पे रंगारंग कार्यक्रम होने वाला है कल से, यानी कि 2 तारीख से स्टार्ट हरे संगवारी हो। और यहाँ पे बहुत ही बढ़िया अपन छत्तीसगढ़ के मशहूर गायक विवेक शर्मा जी के कार्यक्रम रही 4 तारीख को। तो संगवारी हो, आप मन ला आना है। और ये देख सकते हो, हमर कवर्धा के पीजी कॉलेज ग्राउंड हरे, जहाँ पे अभी हमन पहुँचे हुए हैं। और ये मेन मंच आगे में है संगवारी हो, तो चलो आप मन ला लेके चलथन वही पास में। यहाँ से आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया ये जो है, घेरा वगैरह बनात हे और पूरा कारपेट वगैरह लग गए है, सामने में कुर्सी भी लग चुके हैं और ये पूरा वीआईपी एंट्री रही अंदर में, आप मन देख सकते हो ये तरफ। और यहाँ पे देख सकते हो पूरा दाई दीदी मन के बैठे बर भी ये कारपेट वगैरह लगाए हुए हैं और जो चेयर वगैरह कुर्सी लगे थे वहाँ पे तो वीआईपी एंट्री रही, जैसे कि आप मन देख सकते हो। और यहाँ पे हमन पहुँच चुके हैं मंच के पास। बहुत ही सुंदर यहाँ पे राज्योत्सव मनाने वाला है अपन कवर्धा में। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे शुरू हो चुके हैं। ये देखो, और ये देख सकते हो, मंच में चलत हे अभी, फूल से सजाना शुरू हो गए, फूल वगैरह से। तो आप मन देख सकते हो, यहाँ पे सेटअप वगैरह भी लगत हे, जैसे बॉक्स सेटअप आप मन ये पास देख सकते हो पूरा। तो ये हरे अपन कवर्धा के पीजी कॉलेज ग्राउंड, जहाँ पे अभी हमन आए हुए हैं। और बहुत ही सुंदर ये यहाँ पे देख सकते हो, गेस्ट मन बर बहुत बढ़िया है। यहाँ पे चेयर वगैरह लगात हुए, सोफा वगैरह लगे हुए हैं। और ये सब देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे मेन मंच, जहाँ पे कार्यक्रम होही और यहाँ पे बहुत ही तेजी से चलत हे काम। और देख सकते हो संगवारी हो, 2 तारीख से शुरू है यहाँ पे कार्यक्रम जो है, राज्य उत्सव मनाही बहुत ही बढ़िया हमर कवर्धा वासी मन। तो आप मन ला भी ये जगह ला हमन दिखाए बर लेके आए हन संगवारी हो। तो देख सकते हो, आप मन ला भी आना है और मस्त कार्यक्रम के आनंद लेना है संगवारी हो। रंगारंग कार्यक्रम अपन छत्तीसगढ़ राज्य उत्सव बहुत ही जबरदस्त तरीका से इस साल मनाने वाला है। तो यहाँ पे देख सकते हो, और स्पेशल गायक आने वाला है यहाँ पे 4 तारीख को विवेक शर्मा जी। तो आप मन ला भी आना है। और देख सकते हो, ये हरे अपन कवर्धा के पीजी कॉलेज ग्राउंड, जहाँ पे आप मन ला लेके आए हुए हैं। ये देख सकते हो आप मन यहाँ पे। देखो भैया मन के चलत हे काम और ई मन पूरा लगात हे संगवारी हो। यहाँ के जो टेंट है वगैरह है, ये जो भी तैयारी चलत हे इखरे मन से। कहाँ के रहो आप मन? सिंगनपुरी के रहो। तो देख सकते हो पूरा सिंगनपुरी से आए हुए टेंट पूरा ना, जितना भी सामान है पूरा। हाँ, तो ये देख सकते हो यहाँ पे और बहुत बढ़िया चलत हे काम और बहुत ही तेजी से चलत हे संगवारी हो तैयारी। ये हरे और देख सकथो आप मन। तो संगवारी हो, देखे ना, ये तो रहिसे अपन कवर्धा के पीजी कॉलेज ग्राउंड, जहाँ पे होने वाला है संगवारी हो छत्तीसगढ़ स्थापना दिवस रंगारंग कार्यक्रम, राज्य उत्सव मनाने वाला है हमर छत्तीसगढ़ में। और यहाँ पे देख सकते हो कवर्धा में। तो संगवारी हो, यहाँ पे चलत हे जोरों शोरों से तैयारी और 2 तारीख से 4 तारीख तक होने वाला है संगवारी हो भव्य रंगारंग कार्यक्रम यहाँ पे राज्य उत्सव के। तो संगवारी हो, यहाँ पे 4 तारीख को आही हमर विवेक शर्मा जी, जेकर कार्यक्रम यहाँ पे बहुत ही जबरदस्त होने वाला है। तो आप मन ला भी आना है संगवारी हो अपन कवर्धा के पीजी कॉलेज ग्राउंड में। और ये देख सकते हो सभी प्रकार के यहाँ पे आप मन ला छत्तीसगढ़ के कल्चर के हर चीज दिखाने वाला है। तो चलो फिर आप मन ला कैसे लगिस हमर वीडियो हा कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।